खबर यो। मरर जी। हाँ हाँ। जय दिन से सामी 12 बरस के लिख गेल, दिन जोर जोर सप्ताह बनली, सप्ताह जोर जोर महीना बनलियै, महीना जोर जोर साल बनली। आय 12 बरस में 10-5 रोज कमी है। दुल्हन। हाँ। अहाँ के सासू माँ तऽ नहीं कहलक, चलू खैर कमी छै तऽ कोई बात नहीं छै, लेकिन एक बात अहाँ के जान जजियो, हम जे कहै छी। कौन बात मरर जी? जे आदमी घर से निकलना 12 बरस बीत जाय छै, ओकर कुल खानदान या परिवार में कोई रहे छै, ओकरा मुख में अग्निदान करे पड़े छै, कुश के कुशपुत्र बना के, तब ओकरा स्वर्ग लोग या नर्क लोग कतौ दादी मिले छै, जगह मिले छै। अहाँ के स्वामी के कुश के कुशपुत्र बना के अग्निदान अहाँ के हाथ से करे पड़त। अहाँ किया तऽ खुद छियै पोपीपुर में। ऊ के नाम मरर बाबा? अहाँ करबै ने अग्निदान? ऊ के ना होइए। हे हे छुच्छे तोरा लए के लिए यहाँ। कथी? ई कहै छलै कि कुश के कुशपुत्र बना के तोरा स्वामी के अग्निदान करे पड़ता, तऽ कहै छै ऊ केना होइ छै? कहो एकरा हो, हम ये बकबै खाली। दुल्ही। हाँ मरर बाबा। दुल्ही। हाँ। क्रियाक्रम बुझै छियै? क्रियाक्रम? नहीं मरर बाबा। दाह संस्कार बुझै छियै? नहीं मरर बाबा। अग्निदान तऽ निश्चित बुझे हेबै। हाँ मरर बाबा। अग्निदान बुझै छियै ने? हाँ। आ केकरा कहै छै? मरर जी, जे मरुआ मैदान कैल जाइए। ई तऽ और नहि जानै छी। आँय, दुगो भए गेलै एहिमे बात। एक तऽ यहाँ ई नहि जानै छियै जे कन्यादान केकरा कहै छै, दोसर यहाँ अग्निदानो नहि जानै छियै। कन्यादान में होइ छै लड़की के दान होइ छै विवाह वाला, आ अग्नि में होइ छै आगि के जे उ दै छै मुख अग्नि, ओकरा अग्निदान कहैये। हैं? आय भगवान। दुल्ही, स्वामी अहाँ के नहीं ने लिए? नहीं मरर बाबा। हमरा आर में घूमे फिरे के बात करे के नहीं छै विचार, बुझलिए ने? सीधा सीधा समझदार छै अहाँ, बुधियार छियै अहाँ, बड़ी समझदारी से काम लै छियै, तऽ एहि लेल हमरा आर के डायरेक्ट बताबै छी। यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गेलै, आ जे आदमी के गांव से निकलने 12 बरस होइए, ओकर अंतिम संस्कार होइ छै। जानै छियै ने अंतिम संस्कार? नहीं मरर बाबा। नहीं जानै छियै? ऊ केना? सुनू, बताबै छी। यहाँ जे ई रंगीन वस्त्र पहनने छियै, एहि रंगीन वस्त्र के खोलबा देब, आ हाथ में जे लाही चूड़ी पहनने छियै, जोर जबरदस्ती कए के फोड़ के आ शीत के सिंदूर धुआ देब। आ यहाँ के जे स्वामी के नाम से कुश के कुशपुत्र बना के लए के एलियै ये, ओकरा साथ में लए जाके गंगा घाट पर यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुशपुत्र में अग्निदान करायब, दाह संस्कार करायब, क्रियाक्रम क्रियाक्रम करायब। आयो मरार जी, आहे बिसारा लसो गई, आयो याजू याद मारा अलियई। ए ओ पोपी पूनगर में ओ मारा आरर जी। आए माँ मारा रजी, आए बीसा डाला सो अइला। आत दिए में हे नकार लाम राती। माँ आइयो आगे जा रहा लइकरा गई आगे पूजा लई गे कपा अरमा। एगे पूजा देन कैलई एगे आगे माँ दुल्हन क्या करना छो दुल्हन? आइयो। ए हे आगे बीसा गाना सो गागे। आगे यादा गे दिलई पहला कई। आगे पापी सादा दादारा नेगे मा नातियो। दुल्हन क्या करना छो बेटी? हे दुल्हन, हे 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 दुल्हन, हे की भेला है? हे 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 दुल्हन, की वाला है, की वाला है? चुप नहीं कहै छै, चुप। की वाला है, की वाला है? हे दुल्हन, देखी ने दांती तऽ नहीं लागि गेलो हे गे। आगे मा हे गे। हे गे। चल गे कोने के गे। हे गे पहिला दे हे गे। गे ननकी पहला के या नहीं के दुल्हन के दांती लागे लगे गे। कोने छै के पानी ने छिटा गे। आगे मा हे गे, हे हे दुल्हन हे। हे काने लागलो, हे चुप कर, हे गे चुप कर। हो बाप, दांती लागते मर जेते। हो बाहे रे कोरिया, तू कथि ले बाबा करছি त दांती लागलो, दांती लागलो गाम में शोर करै छी। अरे हमरा किया कर दै छी? गाय नहीं देबो, तू कथि ले बाबा करै छी? के काने छै, चुप कर ने हे गे, फुसला के चुप। माँ हे हे दुल्हन है। माँ जी। हाँ दुल्हन। ए गोपी नगरी के हाँ मरर व्यंजन बाबू भैया माँ बहन हाँ बोला नहीं। दुआर पर भीड़ लगैने छै। की कहलका है? तू किया ना हमरा कहै छ? कहलकै जोर जबरदस्ती आए हाँ सरहा घाट पर ला जाके हाँ बोला नहीं। तोरा स्वामी के नाम से कुश के कुश पुत्र बना लिए, मुख में अग्नि दान करा देल जैता। नहीं देबे करे रे दुल्हन, तू नहीं काना, हम छियै नहीं, तू चुप रह, किया काने छो? रंगीन साड़ी उतार सादा वस्त्र पहिरा देत। नहीं देबे पिन्है ले बेटी, तू सीत चुप, के हम छियै सिंदूर नहीं। धोए क्या नाक सिंदूर धापई के माँ। कहै छन तोरा चुप ले दुल्हन, तू चुप नहीं। हे गे चुप कर ने हे गे। ए चुप न, तोरा कहै छन दुल्हन चुप रहै ले। चुप कर, चुप कर, चुप चुप। तू चुप रह, हम पूछै छियै मरर जी से। हेलो। मरर जी। हाँ गे बड़की माँ। से तू हमरा पुतोह के की कहि देलहु जे हमर पुतोह हेते कानै छै? हे गे बड़की माँ, है ने या हाँ बोलो ने। हमे कहै छियौ, केकरा मजाल से ऐ पोपीपुर नगर में तोरा रहते हुए तोरा पुतोह के कोई कुछ कह देते? नहीं नहीं, बोल ने, तू की कहली हमरा पुतोह के जे हमर पुतोह हेते कानै छै रे? हे के बड़की माँ, हमे कहलियो कि हमरा हिम्मत छै से हम कह देबा। ए गे, एने बात करते रहिए आ पुतोह घोकरी लगा के मर जेतौ। हे रे, तू अब सगुने वाला बात बोलै छी कोढ़िया, तू किया ना बात करैत रहै छी रे? ध्यान देने रह, दांती दांती लागते तऽ छोड़ै है, नहीं तऽ दांती लागले मर जेतै। दांती लागले में मर जेतै? किया मर जेतै रे? देखी ने गे, कहीं लागल है गे, देखी ने, तखनी से एको बेर हुक ए दुल्ही रे, ए ए दुल्ही। रहन दांती लागल, नाक मुँह ने, नाक मुँह ने गे। ए हे ए रे, नहीं छै दांती लागल रे छौड़ा, तोरा कहै छौ नहीं छै दांती लागल। हे गे बड़की माँ। हाँ। तोरा तऽ हम कहलियो मजाल न छै से तोरा पुतोह के तोरा रहते हुए नहीं कोई कुछ कह सकै छै, लेकिन हम तोरा कह देलियो। किया कह देलियो है ने? पुतोह तोरे का पुतोह छौ, गाम घर में ककरो माय बहन छै से। अरे हाँ तू हाँ। की कहलिए जे हमरा पुतोह के ते हमर पुतोह कानै हे गे, कुछो न कहल के, खाली एतने टा तऽ कहल के अहाँ के स्वामी कते गेल, वएह मतलब माथा पर साड़ी लए लए भभुआ भभुआ भभैक भभैक धधैक के कानै छै। ओना थोड़े आगे बा, कते प्रेम से लोग गोर लागलको। हे के हम आशीर्वाद देलियो, जुग जुग जी है दुल्ही। आ लेकिन हम ओकरा कहलिए, तोरा जे कहलियो रे, तोरा बेटा के कते दिन भए गेलो, 12 बरस पूरि गेलो, तऽ तू पुतोह के समझा बुझा के ने भेजती गे? अरे तो तू की कहली जे तोहर घर वाला मर गेलो? कहबे टा करलियो, यादे बात कहलियो ने कि पुतोह रहू बड़ बढ़िया प्या, नहीं तऽ उठा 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 दे। बढ़िया नहीं तो गे। क्या तू हमरा दरवाजा पे रे? एगे, जवान संभाल के बोल, आ नहीं तऽ तू जान जाही ओहिना नहीं तोरा हे गे। मैं तोरा कह दै छियौ। हमरा गारि देले देले मरर के किया गारि दै छी? बाप रे बाप, एते मुँह बहसल छौ गे। एकरा कहो, तोहर बेटा 12 बरस केनली बन नहीं गेलो यो, तू को एक बेर हम तोरा दुआर पर से चल जाइ छी। एगे, सच्चाई बात के चाहे छी गाम के छुपा के मरर बनलै मरर। सच्चाई बात के चाहे छी छुपा के रखे ला। एगे, हम माइंड से खून के निकाल देबो दादा। ए रे, हम सबके घर के हाल जाने छियौ, बुझली ने? आ हमरा लिंगा मुँह पुर हे गे, ऐसा गप के छोड़, सबके घर के या जाने छी। एने सुन ले। हाँ हाँ। ए रे, तोहरे जे घर में मरार जी, बेटिया हो भगवान बाबुआ। है तुम्हारा राज हो मोपी हो पूरा नगारा में। ए हे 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 हे। बेटी पुतोह नहीं हे छै। गे, हे गे। तोरा कहै छौ, केकरा घर में बेटी पुतोह नहीं छै गे? एक और का छोड़, हमरो घर में बेटी छै, पुतोह छै, नैत नातिन पोता पोती सब छै, तऽ की बुझै हे छी? गे, हमरा बेटो छै गे, हेते टा के हमरो सगे। अरे तू ककरो कह देबी तोहर घर वाला मर गेलो, बोल तोरा की से करता? हे ने, सुन ने, अगर हम झूठ कहै छियै, तू अपना दुआर पर बैठा के हमरा 5 गोरा के हमरे पर बैठा, तोहर बेटा 12 बरस केनली बन गेलो, बढ़िया कंचन कया रहो, कोढ़िया रहो कोढ़िया। एगे, बढ़िया लोग जाइ छै तऽ मरि हरि जाइ छै। हे गे, ऐसा गप के छोड़ बड़की माय, आगू कह, की करबी? बुझ समझ ले, जल्दी टेम नहीं छै, दाह संस्कार ए करना दुल्ही छै। ने, ए दुल्ही, एने आवते, उठा नहीं। ए रे, देखली रे दुल्हन के रे? हे गे बड़की माँ, इतना गुस्सा केना ठंडा गेलो तुरंत गे? देखली रे दुल्हन के? तोरा दुल्हन के देखेबी तब ने हम देखबै। तू तऽ खाली लड़ै में रहै छी। एहन झगड़ा रहती ने तऽ हम नहि दियौ तोरा कोन। एगे ननकी, ऐ छौड़ा के देखा दही दुल्हन के। बैठ। एगे, हमरे देखेबी दुल्हन? आय रे बा, दुल्हन के देखा ना दही गे। आहा, हे बड़की माँ। देखलो? हे गे, हे हो, रुको ना हो। तोहर पुतोह लागै छौ कि एन मेन लक्ष्मी जी रहे, लक्ष्मी जी। हे गे। तोरा पता छौ जे केकर पुतोह छियै? हे गे बड़की माँ, तोरा कोई दिक्कत नहीं ने दै छौ? कोई दिक्कत नहीं बेटा। एगे दिक्कत नहीं तो तो समझाबै छी किया ने अपना पुतोह के? हाँ? अच्छा ठीक छै, समझा देबै बेटा। चल आब के बाद हम तोरा द्वार पर नहीं बोके। की गे? समझा। भूल गेली हैं? की बात छै रे? माने एगो के देहो एगो के सेहो। अरे बोल भी नहीं रे, की बात छियै? हाँ? बोल भी नहीं जे हाँ के तोरा ई बात कहलियौ रहे, तू किया? साटा सठा देली के बचल छै। देखो ई कते मूर्ख छै। अब कोन ला। चीज सठि गेलै, कोन चीज रहि गेलै? हमे कहै छियौ मरर के जे देखैली सठि गेलै के बचल छै। हे रे, तोरा अपना ज्ञान नहीं छौ। खाय वाला चीज सठैया, देखे वाला चीज नहीं सठै छै बेटा। ओ देखे वाला नहीं सठै छै? नहीं रे। रसगुल्ला के देखैत रही तो नहीं सठता है। अरे रसगुल्ला खाय के चीज छै, मनुष्य खाय के चीज नहीं ने छियै रे। तो हमरा नहीं देखेबी? अरे एते गोरे देखलकै, तू नहीं देखबही? अब ला, अही लोग से तरह हमे मूर्ख छियै गे? हमे बुधियार छियै, समझदार, पढ़ल लिखल छियै। हमरा देखेबी पर्सनल तबे देखबो, बिना बजायल बिना टोकल हमे नहीं जाइ छियै ककरो कोन। अरे तोरा दुल्हन के देखे के बड़ा इच्छा छौ, तऽ की से लए के एलियै? ई गप चले वाला छौ? आँय, तू ककरो से जाके पूछी जे दुल्हन देखे ले जाइ छै, एते गोरे जे पूछी कोई गेलै आ पूछे थोड़ो जे की से लए के एलौ तबे देबऽ दुल्हन देखे ले। अपना इच्छा होइ छै, जे मन भेल से लए के जाइ छै। आ तोरा आरके कहै छै की से लए के एलियै, ई तऽ भेलो जोर जबरदस्ती कए के हमे साड़ी लेबे करबो तबे मुँह देखेबो। आँय? ई कोनो गप नहीं छै। तोरा सनक छौड़ा जे देखतै दुल्हन के तऽ कुछो लए के नहीं एतै रे। ई सब फेर बाजै छै। ई सब गप बोले वाला नहि छै के। आ जब बोल देली की से लए के एली तऽ सुन कहिए दे छौ की से लए के एलियै, कहीं ने कथी। कथी लए के एली? तोरा दुल्हन ले कलकतिया साड़ी है, तोरा लखन के बाली। पर कोढ़िए न तन, हमरा लए क्या लए के एबही बाली रे? तोरा ला साड़ी आ कलकतिया बाली, हे या हे उ। देखा चल। अगे ननकी, एक बेर दुल्हन के देखा दही। अगे ई छोड़ी हमरे आबै छै बेटा, हमरे देखता है। देखली रे? बाप रे बाप, बड़ी लक्ष्मी सुंदर छौ, कोन खेत से लावली है? बोलो के से कहबै, एकरा नहीं कोई कहै छौ, समझाबऽ नहि हो। अरे ई खेत के चीज छियै। वएह कहै छियौ जे कते से लावली एते सुंदर लक्ष्मी पुतो, पढ़लो लिखल छौ? पढ़ल लिखल नहि छै, तोरा मूर्ख बुझाइ छौ? नहि, पढ़ल लिखल तऽ बुझाइ छै। आ दहेजो लेली? बेटा, एको गो टका नहि लेलियै। फेर देखी झूठ बोलबिए, भरल सभा में पकड़ लेबो। तोरा कहै छौ ने, हम एको गो टका नहि लेलियै ये। आ भोर के जे छत पर बुढ़वा करो एते लेलिए। की कहली, की कहली रे? हेगे हेगे हे बड़की माय। हाँ। तोरा गाम घर में बढ़िया इज्जतदार से रहने छौ। हाँ, बोल ने। तऽ दुल्हन लग में छौ आ भै भै करै छी। अच्छा हे दुल्हन, देखी की कहै छौ। माँ जी। हाँ दुल्हन। आब सामी के याद छाती में सैल मारे। ठीक छै दुल्हन, जा तू आराम करिहो, हम बड़ा बाबा से बात कर ले छियै। गे ननकी, दुल्हन के लेने जो, कनी सेवा कर दिहो बेटी। ठीके छै, जाइ छियौ। जो जल्दी से। चल बड़की माय, सब गप के छोड़। हाँ बोल। आब कह कि भोज भात करबी कि नहीं करबी से कह। भोरे देख लियो जे 2-3 बोरा कोबी एलो ये। आँय? हे हो डायरेक्ट भोज भात, अब तऽ बुढ़िया मान न रहल छै। ए मान जेते, तू तऽ मानलो चीज के कबा नहीं माने छै। ए गे बड़की, ए रुका, ए बड़की माँ मान गेली न गे? बेटा, जब तू पोपीपुर के समाज एक छी बेटा, तऽ बात तऽ मानै ले पड़तै हमरा। जब मान गेली बड़की माँ तऽ भरल सभा में ई कहते क्या साँझ के भोज करबी? बेटा, हमरा केओ गार्जियन नहीं है बाबू, लेकिन 3 साँझ भोज जरूर देबो बेटा। 3 साँझ भोज दे देबी? 3 साँझ भोज दे देबो। भोर जे छत पर बिचारी बुढ़वा बुढ़िया दोनों टा छै के बिचारली ने भोजे के बात करे रही गे? कोना में जे बोले रही जे भोज देबे, क्या साँझ देबे, की खिएबे, वएह बात करे रही। तू हे रे, तू सुनने फुरे रही। हम तोरा बगले में न रहियो खार के। हाँ बोल, 3 साँझ भोज देबो। बड़की माँ जो 3 साँझ भोज दे देबी तऽ पहिलुक साँझ में कथी के भोज देबी से कहता? पहिलुक साँझ में दालि भात तरकारी देबो। आ दोसर साँझ में की? आ दोसर साँझ में घूम घुमौआ। सब दिन बड़की माँ लेकिन घुमा घुमा के बाजली, ई नीक नहि भेलो। घूम घुमौआ केकरा कहै छै? गाम गाम खाइ छौ, पता नहि लागै छौ बेटा। ओ घुमा घुमा अच्छा ऊ कोन कपड़ा में दऽ के दाबै छै तब घुमाबै छै तऽ वएह तऽ अच्छा जिलेबी के है। हाँ रे। एना कहना जे डायरेक्ट जिलेबी पूरी के भोज देबै। आ तेसर साँझ में कथी के भोज देबै? आ तेसर साँझ में उजरा करिया गोले गोल बेटा। तऽ हमरा तऽ उजरा करिया कोन चीज होइ छै? सोची ने तू कहै छी हम बहुत बड़ा विद्वान छियै। गोलका गोलका गे? हाँ। अच्छा रसगुल्ला गे? हाँ रे, रसगुल्ला के भोज देबो बेटा। बढ़िया भोज छौ बड़की माय। आ सब्जी में कोन कोन देबी? कोबी जे लए गेलै, कोबी के तेल में नहि छकैया, आइ काल्हि नहि खाइ छै, गैस बनि जाइ छै। ओहिना प्लेन ओकरा बनबैया। बोली ना एगो गप हमरो मानभी? हाँ बोल ने। नहीं गे बड़की माय, नहीं कहबो। आ जही भरल सभा में हमर बात के नहीं मानबे, हमर अपमान भए जेतै। नहीं नहीं तू बोल ने रे, तू की कहै ले चाहै छी बोल ने। जब एते बात तोहर मान गेलियो। हे गे नाही गे कहा मौना गया। हे गे कहा मऊ भरला। बड़की माँ। हाँ बाबू। अगर हमर बात मानभी तो कहबो, आ नहीं तो नहीं कहबे। ठीके छै, एते तक रह दी। नहीं नहीं बोल ने बेटा, जब कहबी तो तू बोल जो। जाय दिन दालि भात तरकारी के भोज करिहे बड़की माँ, तै दिना पापड़ देबी ने? जरूर देबे बेटा। ई ने कहिया दही छै, कहिया नहीं लाबली। नहीं रे, जरूर देबो पापड़। पापड़ के तोड़िहे ने, पापड़ के सौंसे सौंसे रह दी है। बोली ने? हाँ। कठौतिया के नहर वाला ए पार ओए पार चारों तरफ के पूरा पंचायत के जे लोग खेतो, हे गे नाम भए जेतो नाम। कहियो काल घुरे लेबे कहत हे या बड़की माँ चलि एलै, सौंसे सौंसे भोज में पापड़ दल करे, नाम का जे भी नाम। ठीक छै बेटा, सौंसे सौंसे पापड़ रहतो। तो बड़की माँ हम क्या दिन में मुझसे कहता? बेटा आज के 5वां दिन चले हो मुँह धोले धोले हमें दरवाजा पर। हमें 5वां दिना कठौतिया के 2-4 टा मेहमान के ला लेबो, हमर रिलेशन एतऽ रहै छै ओकरो साथ के लेबो। बोली ने? हाँ? हाँ बोल ने। हमें तोरा दुआर पर मुँह धोने धोने आबि रहल छियौ, बुझ गेली ने गे? ठीक छै बेटा। भोज में कोनो चीज के कमी नहीं होना चाहिए। पंडाल लगे एकदम धमसगर लंबा चौड़ा। ठीक छै बेटा, से कोई चीज के कमी नहीं होतो। ठीक छै बड़की माँ, जो व्यवस्था करता हम आबि रहलियो। हे श्रोता समाज और पोपीपुर नंदग्राम के सर समाज हमरा जोर जबरदस्ती भोज गठा लेलकै ये, ताकि ओहि घर के देवी कहिल के आ बाबा धर्मराज के साखी राखे छै कि हो मालिक, अगर तोहर सच्चा भक्ति कैले हेबा